राम राम बे सब नै, सारे बड्डे छोटे, सारे सुणाण आळे, सारे बाहण भाई, सब नै हाथ जोड़ कर तहे दिल तै राम राम। अरे भाई, थोड़े हंस ल्यां, मुस्कुरा ल्यां, अर भगवान सबके घरां में सुख शांति बणाए राखै, भगवान तै प्रार्थना कर। एक भाई, एक छोरा टेंशन में बैठा था, उड़ै एक लुगाई जा थी, तो न्यू बोली, "अरे, तू न्यू क्यों टेंशन में बैठा है?" बोल्या, "न्यू के बैठा हूँ ताई, 7-8 लाख रुपये तो मन्नै ब्याह पर लाए।" तो वा बोली, बोल्या, "फिर के हो गया बेटा, ला दिए तो, फिर टेंशन क्यां की है?" बोल्या, "फिर लाए, फिर मन्नै सोची, भाई, वा ब्याह होए पाछै मेरा नाम के करवा चौथ के व्रत राखेगी, के बेरा मेरी साल 2 साल उम्र बध जा।" फिर बोल्या, "अरे, फिर के हो गया?" बोल्या, "हो के गया?" बोल्या, "मन्नै तो फिर पाछै ध्यान में आई," बोल्या, "देख, मोदी के कोई ना व्रत राखता। अर 75 साल का हो लिया, देख, अच्छा चंगा भला अर अच्छा राज करण लाग रहा।" बोल्या, "मेरा तो या टेंशन है ताई।" तीन आदमी थे, अर वे भाई तीनवां की मौत होगी, लाले वो पहुंच गए यमपुरी में। उड़ै यमदूत बोल्या, बोल्या, "आगे पाछै जाइयो भाई, पहले गेट टूट रहा है।" उनमें एक पाकिस्तान का, एक चीन का अर एक भारत का। तो पहले वो पाकिस्तान आळे नै बोल्या, बोल्या, "भाई, गेट टूट रहा है, इसनै ठीक करण का के लेगा?" वो बोल्या, "जी, 9000 रुपये लूँगा।" बोल्या, "नौ क्यां के?" "अक तीन तो लेबर के, अर 3000 का सामान आ जाए, अर 3000 मैं आप लूँगा।" बोल्या, "अच्छा।" फिर वो चीन आळे नै पूछण लग गया, "अक भाई, तू के लेगा?" बोल्या, "मैं लूँगा 12000।" "अक 12 क्यां के?" "अक 4000 तो लेबर के, अर 4000 का सामान आ जाएगा, अर 4000 राखूँगा मैं।" "अच्छा," बोल्या। फिर भाई भारत आळे का नंबर आया, बोल्या, "भाई, तू कितने लेगा?" बोल्या, "मैं लूँगा 29000।" न्यू बोल्या, "अरे क्यूकर, क्यूकर के?" "10000 तो तन्नै दे दूंगा, अच्छा, 10000 मैं राख लूंगा, अर यो 9000 पाकिस्तान आळे नै दे दूंगा, आपे नै गेट ठीक करा देगा, अर दोनों का कमीशन बन जाएगा।" या कमीशन की बात आगी। एक बटेऊ अपणे सासरै गया, अर भाई दारू पिया करता घणी, तो केले ले रहा, केले ले रहा तो जाकर इब मान लिया सांझ हो रही थी, बोला, "घाल दो," पियाड़ तो न्यू करै, "घाल दो।" वा बोली, "इब कोनी घालां।" अर मैं कहूँ, "घाल दो।" वा फिर कह दे उसकी सासू की, "कोनी घालां, तड़के ले जाइए।" तो भाई छो मन का बारणा के बैठ के अर सारे केले खा गया। अर बोला, "ना घालो," बोला, "खा लो नी केले।" एक बार एक पंडित था, अर भाई किते दूसरा गाम में जावै था, दूसरा गाम में जावै था तो पहले पायां के चालणे होया करदे, तो भाई नै शेर मिल गया रास्ते में, तो उस शेर नै देख कर डर गया भाई, अक यू तो तन्नै खागा। फिर वो हाथ जोड़ के बोल्या, बोल्या, "ओ भाई, तू मन्नै खाइए मत, मैं तेरा ब्याह करवा दूंगा।" ब्याह का नाम लेंदे भाई शेर भाज छूट्या घणा कसूता ढाळ। वो भाज रहा तो उन्नै आगे एक चूहा मिल गया। वो बोल्या, "रे शेर," बोल्या, "शेर मामा, न्यू क्यूकर भाज रहा है?" बोल्या, "भाज के रहा हूँ, एक पंडित नै बोल्या तेरा ब्याह कराऊंगा।" वो चूहा न्यू बोल्या, बोल्या, "ब्याह मत करा लिए, पहले हम भी शेर थे, ब्याह करे पाछै या स्थिति हुई है।" इब एक आदमी का तो ऊँट खुरया था, अर भाई एक आदमी की खुरी थी लुगाई, अर वो भाई दोनों टोण चाले। लुगाई के बार रूस कै जा री होगी भाई, वो दोनों चाले तो उनकै आगे चार आदमी और चालण लाग रहे, ज्यूकर पायां होया करदे, पहले के टेम की बात हुआ, पायां चाल रहे थे। तो भाई वो पायां चाल रहे थे तो वह चारों आदमी बतलांदे जा आपस में। बोल्या, "भाई, एक तो देखिए तो ऊँट," बोल्या, "यू ऊँट जा रहा," अर बोल्या, "या यू ऊँट है ना," बोल्या, "यू राना है।" वो तो जिसका ऊँट था वो समझ गया अक हो तेरा ऊँट है। अर बोल्या, "भाई, इस ऊँट कै एक आँख सै, एक आँख तै काणा ऊँट है यो, यो एक आँख तै काणा है।" अच्छा, फिर तीसरा, पहला बोल्या, "किसे का ऊँट खुरया है, ऊँट के पायां के निशान देख के।" दूसरा बोल्या, बोल्या, "हाँ," बोल्या, "राना है।" तीसरा आदमी बोल्या, बोल्या, "भाई, एक आँख तै काणा है ऊँट।" अर चौथा न्यू बोल्या, "एक आँख तै काणा।" अर चौथा न्यू बोल्या, बोल्या, "यू ऊपर, ऊँट के ऊपर बोल्या खांड की बोरी धरी है। तो भाई जिसका ऊँट खु रहा था उसका धकड़ते हुए हो, ये तो बोल्या ऊँट के चोर हैं। फेर बोल्या एक बोल्या, बोल्या भाई एक लुगाई भी जा रही है। दूसरा न्यू बोल्या, बोल्या भाई रूस कै जा रही है। तीसरा न्यू बोल्या, बोल्या भाई गर्भवती है। देख लो ना, सारा न्यू क्यूकर बेरा लग गया है। अर तो चौथा बोल्या, बोल्या भाई जुल्हण है, जुलाया होया करे, जो जुलाहे कै घर आली ताणा बुण्या करे। तो वह दोनों आगे जच गी कि भाई ये तो दोनों ऊँट भी अर लुगाई भी, चारों जणे चुरा रहे हैं। तो वह राजा धोरै चले गए उन आदमियां नै लेकर। अक बोल्या जी इन धोरै म्हारा ऊँट अर लुगाई है। तो राजा बोल्या, थामनै के बेरा? पहले सारी बात बताई जो जो है। अक अच्छा, ये भाई न्यू कहे पाछै राजा बोल्या, भाई थारै धोरै? बोल्या, ना महाराज, म्हारै धोरै कुछ नहीं है। बोल्या, हम तो राह ही राह चाले जावां थे, राह ही राह चाले जावां थे ना जिसे, तो हमनै दिखे ऊँट के पैर, ऊँटणी के अर ऊँट के बोल्या पंज्यां में फर्क होया करै। पहला बोल्या तो मन्नै जब कही थी, बोल्या भाई ऊँट सै। तो दूसरा न्यू बोल्या, अक बोल्या जी उसका ना जोड़ा आगे सरदा जा रहा था, तो हमनै बोल्या, मतलब न्यू लपेट राख्या होंदा तो अपने भी मालिक नै छोड़ राख्या चरण खातिर। तो हम बोले, बोल्या भाई राना है, उसका जोड़ा घिसरदा जा था। तीसरा बोल्या, बोल्या जी वो एक साइड के बोझड़े खा रहा था, तो दूसरी उसकी आँख थी कोनी, इसका मतलब वो काणा था एक आँख तै। चौथा बोल्या कि जी खांड की बोरी उसके ऊपर न्यू थी, जित कै वो जा रहा था ना, उड़ै कै कीड़े अर मकोड़े लाग रहे थे। बोल्या, भाई बात तो थमनै पता ही कही है। फेर बोले, बोल्या उस लुगाई आला और बताओ। अक बोल्या जी, लुगाई के अर आदमी के पायां में फर्क होया करै। अर बोल्या, हाँ। बोल्या, उसकी चाल, बोल्या, एक बोल्या लुगाई है। बोल्या जी, दूसरा बोल्या, भाई तन्नै जुलाहे का क्यूकर बेरा लाग्या? बोल्या जी, ज्यूकर जुलाहे ताणा नी बणा करै न्यू न्यू, बोल्या उसके पां न्यू न्यू थे। तो मैं बोल्या, भाई जुल्हण है। तो तीसरा ती बोल्या, तन्नै न्यू के बेरा लाग्या रूस कै जा रही है? बोल्या जी, वा थोड़ी दूर चाल अर वा पाछा फिर के देखे भी तेरे पाछे कोई आण तो नहीं लाग रहा, जो करके वा रूस कै जा रही है। बोल्या, ठीक है। फिर चौथा ती बोल्या, बोल्या, तन्नै के बेरा पट्या भाई, या आशा उम्मीद है? अक बोल्या जी, वा जब पेशाब करके उठे थी ना थोड़ी थोड़ी दूर में, वा धरती में हाथ धर के उठे थी। बोल्या, उसी होगी तो धरती में हाथ धर के कोनी उठेगी लुगाई। बोल्या, भाई बहुत बढ़िया। तो फिर वो राजा बोल्या कि भाई इन्नै अच्छा अच्छा भोजन कराओ, अर ये तो बहुत काम के आदमी हैं। तो भाई उननै बहुत बढ़िया भोजन बणा कर उनकै आगे धरया। तो वह जिसा भोजन खाण लाग्गे ना, तो खाण तै नाटगे, बोले, हम कोनी खावां, खाए हो भोजन का के खावै? तो वह तो राजा के भाई वह सिपाही सुपाही गए उसके धोरै। बोल्या, महाराज, वो तो भोजन करण तै नाटगे। क्यों भाई? राजा नै बुलाए, बोल्या, भाई भोजन क्यों नहीं करया? अक महाराज, भोजन करया करा था, उसका हम के खावां? अक क्यूकर? क्यूकर के? बोल्या, गधे की लीद म्ह तै दाणे काढ़ कर जब पीस कै बणा राख्या था। राजा बोल्या, भाई थाम परीक्षा में पास हो और थाम इस राजमहल में रहो, और भाई उनतै आच्छी आच्छी दी तनख्वाह, और उनके होगे ठाठ, और भाई जय हरियाणा, जय हरियाणवी भाषा, और जय हिंदुस्तान। और पसंद आओ तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर जरूर करियो। सबनै राम राम।